अक्सर ई सवाल हर गर्भवती महिला के दिमाग में आवेला कि गर्भ में बने वाला बच्चा सुरक्षित अवुरी स्वस्थ बा की ना। हर बेर डॉक्टर के लगे जाए के काम आसान ना होला, त घर में बैठ के रवा कैसे पता लगा सकेनी कि गर्भ में बढ़त बच्चा स्वस्थ बा की ना। गर्भावस्था के दौरान महिला के शरीर में अइसन बहुत लक्षण दिखाई देवेला जवन की ई बतावेला कि बच्चा गर्भ में ठीक बा की ना। आई वह लक्षणन के बारे में जानल जाव। महिला के अक्सर उल्टी अवुरी चक्कर आवे के शिकायत होखेला, लेकिन ई पूरा तरीका से सामान्य बा। एकर कारण गर्भावस्था में हार्मोनल बदलाव होखेला। जैसे जैसे बच्चा बढ़ेला, राउर गर्भाशय ऊपर के ओर दबाव बढ़ावेला, जवना के चलते सांस लेवे में परेशानी हो सकता। संग ही कमर में दर्द, कंधा में दर्द, अवुरी कमर दर्द के शिकायत भी हो सकता। इस सब बच्चा के स्वस्थ होखे के संकेत है। दूसरा अवुरी। तीसरा तिमाही में महतारी के वजन 10 से 12 किलो बढ़ सकता। अवुरी, पेट, स्तन चाहे शरीर के अलग अलग हिस्सा पर भी खिंचाव के निशान दिखाई दे सकता। राउर स्तन भारी महसूस हो सकता। अवुरी, निप्पल में दर्द हो सकता। आसपास के इलाका भी करिया हो सकता। यह एगो स्वस्थ संकेत है। एकर मतलब बा कि राउर स्तन बच्चा खाती दूध बना रहल बा। दूसरा तिमाही में बच्चा हिलल डुलल, अवुरी, लात मारे लागेला। कुछ महिला के 5 महीना से बच्चा के हरकत महसूस होखे लागेला, तो कुछ महिला के 5 महीना से पहले भी ई महसूस होखेला। बढ़त बच्चा, अवुरी, गर्भाशय के चलते महिला के गोड़ में सूजन हो सकता। अवुरी, ऊपर से गोड़ के नस भी दिखाई देवे लागेला, जवना के वेरिकाज नस कहल जाला। ई बच्चा के स्वस्थ होखे के भी संकेत बा। गर्भ में बच्चा के खतरा के लक्षण जाने खातिर हमनी के अगला वीडियो जरूर देखी। औरी ऐसन जानकारी खातिर हमनी के चैनल मेडविकी के लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें।